उतलंघा न्यूज म आप जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार, राम राम। प्रदेश भर म धान के खरीदी के संगे संग रागी, कोदो, कुटकी के खरीदी घलो समर्थन मूल्य में करे जाही। अब तक 6 करोड़ ले ज्यादा के खरीदारी करे जा चुके हे। 15 फरवरी तक ये खरीदारी चालू रही। प्रदेश म समर्थन मूल्य म अब तक के लगभग 6 करोड़ रुपए के 18,000 क्विंटल से अधिक कोदो, कुटकी अउ रागी के खरीदी करे गे हे। 15 फरवरी तक समर्थन मूल्य में खरीदी होही। प्रदेश के सभी प्राथमिक वनोपज सहकारी समिति म ये खरीदी किए जाथे। छत्तीसगढ़ म कोदो, कुटकी अउ रागी के फसल ला बढ़ावा दे बर एकर समर्थन मूल्य म खरीदी किए जाथे। हमारे यहाँ पहले से चल रहा है, हमको कोदो कुटकी खरीदी, समर्थन मूल्य खरीदी भी कर रहे हैं। हमारे यहाँ उत्पादन भी डेढ़ गुना बढ़ा है। पिछले साल 52,000 क्विंटल खरीदे थे और इस साल वो डेढ़ गुना से रकबा भी बढ़ा है तो उत्पादन भी बढ़ा है। और उसके मिलेट्स के हमारे पूरे प्रोग्राम है, मिलेट्स कैफे भी हमारे यहाँ शुरू हो चुका है। कोदो के खरीदी 30 रुपए प्रति किलो, कुटकी के खरीदी 31 रुपए और रागी के खरीदी 35.78 रुपए किलो के दर से खरीदे जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांग्रेस के हाथ से हाथ जोड़ो यात्रा म आज प्रदेश भर के जम्मो जिला म पार्टी के कार्यकर्ता मन 9000 किलोमीटर सफर पूरा करिन। ये बेरा म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह देश म महंगाई के सेती केंद्र सरकार ला जिम्मेदार बताइन। कांग्रेस के हाथ ले हाथ जोड़ो यात्रा के तीसरा दिन आज कांग्रेस के अलग-अलग जिला के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन करीबन 9000 किलोमीटर के यात्रा ला तय करिन। ए यात्रा ह रायपुर, महासमुंद, धमतरी, दुरुग, दुरुग ग्रामीण, भिलाई, बेमेतरा, राजनांदगांव, कोंडागांव, नारायणपुर, सुकमा, बस्तर, बीजापुर, कांकेर, दंतेवाड़ा, बिलासपुर, गौरेला, पेंड्रा, मरवाही, रायगढ़ अउ दूसर जिला के जम्मो गांव देहात म घलो निकाले गिस। ए बेरा म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह किहिन कि केंद्र सरकार के किसान विरोधी नीति के वजह से देश के किसान मन बहुत परेशान हें। अच्छा दिन के सपना दिखा के केंद्र सरकार ह लोगन मन ल परेशान करत हे। कांग्रेस पार्टी के द्वारा हाथ से हाथ जोड़ो अभियान जो शुरू की गई है, वो तीसरे दिन लगभग 9000 किलोमीटर का सफर तय की है। जनता का अच्छा प्रतिसाद इस यात्रा को मिल रहा है। जनता खुलकर मोदी भाजपा सरकार की नाकामी, वादा खिलाफी, रसोई गैस के बढ़ते दाम, पेट्रोल डीजल में मची लूट और गिरती अर्थव्यवस्था सहित जनहित के मुद्दों पर चर्चा कर रही है और भाजपा सरकार की वादा खिलाफी को याद कर रही है। पेट्रोल, डीजल अउ जरूरी सामान के कीमत अतेक ज्यादा बढ़ गे हे कि लोग मन महंगाई ले घलो बहुत ज्यादा परेशान हें। अवइया चुनाव म जनता ह ए विषय म निश्चित रूप से कोनो न कोनो फैसला करही अउ केंद्र सरकार ला ओखर कीमत चुकाना पड़ही, जोन महंगाई आज के दिन म आम लोगन मन बर चलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर म राज्य युवा महोत्सव के दूसर दिन कतकोन किसम के गीत, संगीत अउ सांस्कृतिक कार्यक्रम होइन। एमा विजेता प्रतिभागी मन ला पुरस्कार घलो दे गिस। राज्य स्तरीय युवा महोत्सव सुआ नृत्य, आयु वर्ग 15 से 40 वर्ष तक, पहला स्थान दुर्ग संभाग, खैरागढ़ छुईखदान गंडई जिला, दूसरा स्थान रायपुर संभाग, बलौदाबाजार जिला, तीसरा स्थान सरगुजा संभाग, सूरजपुर जिला। सुआ महोत्सव सुआ नृत्य आयु वर्ग 40 वर्ष से अधिक, पहला स्थान रायपुर संभाग धमतरी जिला, दूसरा स्थान बस्तर संभाग कोंडागांव जिला, तीसरा स्थान दुर्ग संभाग बेमेतरा जिला। नौकरी लगाए के नाम म एक झन शिक्षिका ऊपर करीबन 1.75 लाख रुपया के ठगी के मामला दर्ज हो हे। पुलिस ह आरोपी महिला ला आज गिरफ्तार करके घटना के जांच शुरुआत कर दे हवे। राजधानी रायपुर म नौकरी के नाम म ठगी करने वाली ट्यूशन टीचर ला पुलिस गिरफ्तार कर लीन हे। महिला टीचर ह अब तक के लगभग आधा दर्जन युवती मन से लाखों के ठगी कर चुके हे। पीड़ित मन के शिकायत के बाद खमतराई पुलिस कार्रवाई करत हुए टीचर शोभना दास ला गिरफ्तार करिन। पुलिस के अनुसार पीड़ित ममता साहू पिता मुन्ना लाल साहू साकिन जागृति नगर खमतराई म पूर्व में शिकायत दर्ज कराए गे रिहिस हे कि ट्यूशन टीचर शोभना दास स्टाफ नर्स के संविदा नौकरी लगाए के नाम म आधा दर्जन युवती मन से धोखाधड़ी करे हे। पीड़ित के शिकायत के जांच में पाए गे हे कि शोभना दास द्वारा नौकरी लगाए के नाम में एडवांस में 25,000 रुपए, पुष्पा साहू से 45,000, सरोज शारदा से 50,000, भाग्यश्री साहू से 25,000 अउ ममता साहू से 30,000, कुल 1,75,000 रुपए के धोखाधड़ी करे गे हे। रुपए लेकर न ही पीड़ित मन ला नौकरी मिलिस हे और न ही ओमन के पैसा वापस किए गे हे। खमतराई पुलिस ह पीड़ित मन के शिकायत के बाद 420 भारतीय दंड विधान पंजीबद्ध करके आरोपी शोभना दास ला हिरासत में लेके पूछताछ करत हे। पूछताछ में आरोपी ह अपन अपराध ला कबूल कर ले हे। प्रार्थी है ममता साहू, उन्होंने थाना खमतराई में आकर रिपोर्ट दर्ज कराया है कि उनकी परिचित शोभना दास नामक जो महिला है, उसने नर्स की नौकरी लगाने के नाम पर उसके साथ साथ चार अन्य लोगों से जो है पैसे लिए थे और न तो वो पैसा लौटा रही है, ना ही उन लोगों की नौकरी लगी, जिससे उसकी शिकायत पर धारा 420 के तहत जो है मामला खमतराई में दर्ज किया गया है और इसमें शोभना दास की गिरफ्तारी करके उसे न्यायिक रिमांड पर जेल भेजा गया। महिला टीचर के कब्जा से घटना में प्रयुक्त होने वाला एक नग मोबाइल, एक पासबुक अउ 15,000 रुपए नगद जब्त करके आरोपी ला विधिवत गिरफ्तार किए गए हे अउ आगे के कार्रवाई चलत हे। उतलंघा न्यूज ब्यूरो रिपोर्ट। कांकेर जिला म तलाशी अभियान के दौरान सुरक्षा बल के जवान अउ नक्सली मन के बीच म मुठभेड़ होए के जानकारी मिले हे। मुठभेड़ के बाद पुलिस ह जंगल के नक्सली मन के उपयोग के बहुत अकन सामान ला जब्त करे हवे। डीआरजी के टीम लगातार नक्सल संवेदनशील इलाका म सर्चिंग करत हे। सर्चिंग के दौरान ही कल शाम के लगभग 4 बजे के आसपास मरमा, कोनारी अउ गुमझीर गांव के जंगल के पास म डीआरजी के टीम पहुंचे रहिस और सर्चिंग करिस। इही दौरान जंगल म छुपे नक्सली मन ह डीआरजी के जवान मन के ऊपर अचानक फायरिंग शुरू कर दिस। फायरिंग ला होवत देख डीआरजी के जवान भी ओखर जवाबी कार्यवाही करिस अउ फायरिंग ला खोल दिस। लगभग 1-2 घंटा तक रुक रुक के फायरिंग ह चलत रहिस। जवान मन ला भारी पड़त देख नक्सली जंगल के आड़ लेके भगा गे अउ फायरिंग थम गे। एखर बाद जवान मन ह आसपास के इलाका मन के सर्चिंग करिन, जेन में ओमन ला भारी मात्रा में नक्सली मन के दैनिक उपयोग के सामग्री, बैटरी, नक्सल साहित्य अउ बहुत अकन सामान ला जब्त करिन, जेन ह ओमन के लिए रोजाना उपयोग में आथे। नक्सल साहित्य के सामान जब्त करे गिन। उहें, मुठभेड़ के बाद पूरा इलाका म पुलिस विभाग ह सर्चिंग अभियान ला बढ़ा दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के बुलेटिन। काली फेर नवा समाचार के संग म मिलबो। तब तक मोला दो विदा। जय जोहार।